कि भोजपुरी जगत में विवादित गीतकार कहल जाओ चाहे गायक कहल जाओ, हमारा देखे से तो कि अखिलेश कश्यप एगो ऐसा कलाकार बन गीतकार कि उनका लेखा विवादित कोनो कलाकारे नहीं है। यही विषय खातिर हम आइल बानी। एगो है गाना आइल बा कि खेसारी जी के बेटी से पनाह में आती है। छोड़ी वो सब के हमने के मैटर नहीं लेके चले के, बाकी कहम हम ई वीडियो शेयर करी जहां तक कि पहुंच जाए अखिलेश कश्यप तक। हम उनका के चेतावनी देवे खातिर अखिलेश कश्यप खातिर रवि रंजन कुमार प्रणाम, का हाल बा? सब बढ़िया बा भैया। हम देखतनी कि वो कलाकार के बलाते मारपीट कइल गई, घर पे पुलिस भेजल गई। खेसारी जी बिगड़ा पसंद, क्या हाल बा भाई? सब बढ़िया भैया, नमस्कार। नीतीश कुमार सब बढ़िया बा भैया, गुड मॉर्निंग। जय हो। कहे के मतलब बा कि अखिलेश कश्यप जी रो अपना के अपने आप के महारथी गीतकार समझी ना। हमरो बस एक सवाल करी चाहतन कि आज जो भी भोजपुरी जगत में विवाद फैलल बा, जे खेसारी के फैन हड़े, पवन के फैन हड़े, संजय समरिया के फैन हड़े, नीलकमल के फैन हड़े, तो ई जो भी भइल बा ई तारा बदौलत भइल बा, ठीक बा? खेसारी के फैन आज कोनो भी त्रुटि हो जाला कलाकार से तो तू धड़ाक से लाई बा के बोल दलक फलाना का ऐसा भइल है, ऐसे होता। अखिलेश कश्यप जी तो हीरो पे गुमान कइले बड़ा के हीरो के हम गाना देतनी, गीतकार ओकरा के कहल जाला कि जीरो से जे हीरो बनावे, हीरो से जीरो ना। हमरो इतिहास जानतनी अखिलेश कश्यप जी और इतिहास जानतनी विकास सिंह के तरफ गाना देत रहे, कहे ना उनकरा के हीरो बना देना। महाराज और परिस्थिति देखे के चाहिए कहाँ रही हम कहाँ बानी। आज रोया का हमने ये गीतकार सब कुछ भगवान मानती है, हर एक कलाकार, मगर कहे के मतलब बा, कहे के मतलब बा कहे के मतलब बा कि हीरो पे बनला पे तो सबे की बनावेला, बिगाड़ला पे भी ओकरा के बनावे के चाहिए। अखिलेश कश्यप जी रहुआ से आंख से देख ले, कान से सुन ले कि हम क्या कहतनी। आज खेसारी जी तारा के छोड़ दी हम तो हमारा लेखा लेकर तार गाना ना गए, कैसे कि तू कलाकार जाति के नाम पे कलंक बड़ा, हमेशा तू विवादित में रहेला। तू ही एगो कलाकार बड़ा, क्यों कोई कलाकार बा और कोई कलाकार बा नो? ठीक नो रहल बात।
यानी हमनियो लेखा कलकार के हिट करके दिखा दो अखिलेश कश्यप जी। तू कोनो बात होता तक खेसारी भैया हमारा हन, खेसारी भैया हन, खेसारी भैया हन, का खेसारी भैया हन? आज खेसारी तारा गावल छोड़ दिया गाना हुआ तारा के कोई पूछी? आज से शुरू से हम जानते तारा के विकास सिंह के गाना देते रहा, काहे ना उनका के हीरो बना दिला हड़? तारा के कोई जानत रहे? आज हमने के आदि शक्ति की फिल्म तारा के अग्रीमेंट कोई लॉस गावे लिखे लगल हमें कुछ काम करे लगल तारा के खेसारी 2-4 प्रोजेक्ट का दिल का कोई बड़ दूसरे के गाना कॉपी करके गवावे ला और तारा विवाह का अपन चीज अपना भी तो तार कुछ चीज बना दूसरा के नौकल से शकल खराब हो जाला अखिलेश कश्यप जी, याद रखे के होई। आज तारा के खेसारी जी गाना लिखल नात गावस तो तारा सब कुछ खत्म हो जाई जोना गुमान में बड़ा रहल बात के तू का तो कहत रहा। हम तार तनी मनी न्यूज देख रहे कि गायकी छोड़ गीतकार छोड़ के गाना बजाना संगीत छोड़ दे तो हम बहुत कुछ कर दे। अरे कहे में करे में अंतर होला बहुत कुछ। कलकार के इसी बात सभ्यता ना रहे एगो रउआ से चैलेंज देतनी कि जो जब रउआ ऐसन बात कहनी गीत गौन छोड़ के हम वो रास्ता पे उतर जाई तो हम दिखा देम के कर का औकात बा। तो रउआ से चैलेंज लेतनी कि जो हम नहीं लेखा लड़का के हीरो बना दे हम उतना हम एगो एकलौता गायक हई पासवान के। सबसे पहले पासवान के गाना हम ही गौले रही, गायकी छोड़ दे मुझ छिलवा के चलो ये हिट कर दे हमारा लेखा कलकार के छोड़ ना विकास सिंह के हीरो बना के दिखा दी। और पहले के सबसे पहले गीतकार रुआ हई उनकर और गाना गावत रहन गावे लन अभी उनके हीरो बना के दिखा दी। आज खेसाई रुआ के छोड़ दे कतहू के ना रह मार्केट में ठेला मार के लइका जीजी हंसता है के अखिलेश कश्यप जी। रहल बात अब विषय कि खेसारी के लड़की पे गाना एगो आइल बा, इहो बात पहुंचे के चाहिए अखिलेश कश्यप जी बात तार मित्र हन खेसारी भोजपुरी के अवस्था मरन जाऊं सब चाहे खेसारी भइलन पवन भइलन कौन सी चाहे जे भी हमनी से बड़ कलाकार बहुत सब भोजपुरी के अवस्था बाकी एगो बात बतावे के बा खेसारी के कृति बेटी बेटी होली और कोई के बेटी बेटी ना होली। कृति उनका पूरा विश्व में कृति है उनकर बेटी भाई। और माने पे चाहे बिहार पे कृति नाम का लड़की कोई बाटे हमारा ना बर्दाश्त भइला। हमारा बहुत कुछ सुने हम के कोई के नाम ना रखम लेकिन ई बर्दाश्त ना भइला तो हम कहने के ना कलकार के कलकार ऐसे बेइज्जती क्या होता है एकरा के हमनी के लेवे के बाद ठीक बा। काजल पे गावत नहीं गाना तो कोई की बेटी ना ऐसा कोखी में 9 महीना पला के और ये जोन भाई सब उस भाई वैसा ईमेल के फोन रहा है ना कि इंटरनेट से डाउनलोड हो गई वैसा ध्यान देवे के बाद कि अगला कलाकार गलती करेला। आज हमरा के आदमी कहना कि तू पासवाने के गाना गावे लो खाली पासवाने पे गाना गावे लो चाहे ऐसा बात नहीं कि हम खाली पासवाने पे गई ना हम एगो ऐसा कलाकार हैं कि सबसे पहले पासवान पे गाना गौले रहे ठीक बा।
कि जब गर्जीवन गलती करी तो लड़का घर के गलती करी नहीं। पप्पू कुमार जी, हाँ भैया, अखिलेश कश्यप जी संकेत दिया तरह कि अपन सीखी, हम वो गुरु के चेले हैं। यही आज ललन भोजपुरी के रोरा नाम जानकारी हुई। आज से 20 वर्ष पहले से मार्केट में बाड़न, हमारा बुझाता कि मार्केट में रही हम, और हमारे गीत का जीरो से हीरो बनावेलन। मनोज भैया प्रणाम। हमारे गीतकार जीरो से हीरो बनावेलन। गोलू राजा के नाम सुन ले हो, पवन राजा के नाम सुन ले हो, विकास दुबे के नाम सुन ले हो, वो सब है। क्या अखिलेश कश्यप जीरो से कहते हैं। गोलू राजा हीरो बड़ा, मार्केट के कहीं, चाहे स्टेज के कहीं, चाहे भोजपुरी फिल्म में जीरो से हीरो बनाई थी अखिलेश कश्यप जी। तरुआ बोलती पढ़ पढ़ के बोली तरुआ बढ़िया लगी, मगर कहे का मतलब है हीरो खेसारी के हीरो बढ़बे कइल बड़ा, हीरो पे गुमान कइले बनी हम हीरो के गाना दी, तरुआ हीरो थोड़े बनी तो खेसारी बड़ो। आज रुआ के आदि शक्ति छोड़ दे, खेसारी गाना छोड़ दे, गावलता अखिलेश कश्यप तो तहारा के कहानी है गली में ढेला मार के लेके दे दिया सका से कि सबसे पहले तू ही विवादित करला। कोई के गाना तोहरे पे आवेला, धरती पे मनोज मतलबी के गाना ना चोरी होला, विनय बिहारी के गाना ना चोरी होला, ललन भोजपुरी के हमारा गाना ना चोरी होला, खाली तोहरे चोरी होला। यहाँ फलाना गा दिला हम, ऐसे गा दिला हम, चिलाना गा दिला हम। ब्रजेश सिंह के गाना तू ही चोरैलो, रितेश पांडे के गाना तू ही चोरैलो। आज के वीडियो में पवन सिंह के एगो आइल बा, जान हो वहनी से दूर भिंजल बा, यही पर कुछ दिन नीलकमल खातिर विवादित भइले। एरा पे विचार करे को होई, हमनी के एकजुट होकर वो सब कहते हैं भोजपुरी जगत में ऐसे करे के बा। अरे अपने में विवादित हो जाई एकरा खातिर। यूपी सुनील जी गोला दिन बाबा ये पे कलम लगा दी जरूर सब के नाम रख के गा नहीं गावे कोई के। हमारे देखे से तो बड़े बड़े स्टार से तो हमने के छोट छोट कलाकार बढ़िया बनी, ये कोई के नाम रख के नहीं जगावत। रवि पासवान जी प्रणाम भैया। उनका से सुनील बाबा मैंने बताई कि उनका से बढ़िया हमने के गाँव बनी जा एक लाखा कि कोई के बेटी बहन के नाम रख के नहीं जगाओ, हमने गाय वाला भविष्य में भी ना गाई दिया। आज रोग सब के देखे वाली चीज बा। अरे वो तो यूपी सुनील जी बाबा रो गीतकार हैं, हमारा तो बुझा लगा हमने हो साइल में तो गाना सुनले बनी जा। सबसे पहले हमने के क्षेत्र में ललन भोजपुरी यूपी सुनील जी रुआ सब जाना तनी जानू। तनी कह देवे कोई रुआ सब गार्जियन बन जाए कि ध्यान देवे भाई ये समाज खातिर कोई के बेटी बहन के नाम रख के गाना गवाजो इस एक खातिर सबसे बढ़िया रहे। तो हम राउर माई बहन करी, हमारा रुआ माई बहन करी, ठीक ना हुई। भोजपुरी के आगे बढ़ाए के बाद जब गार्जियन रुआ सब बताई जा रुआ सब गार्जियन बनी खेसारी लाल जी, अखिलेश कश्यप जी, चाहे हो मारे के धमकी बरियारी हो खेसारी जी के मैनेजर मारे के बरियारी धमकी देते रहो। जो खेसारी के बेटी सपना में आती है उस लड़का को